अरे चल चल रे करिश्मा करीनामा चला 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 ए दीदी। अरे चला सर पूरा गांव घूमे के बारे कहवा ढूकल बारू सरे हे। अरे मुखिया जी के कबे ना फोन आ रहा रे दादा हई गलत काहे नहीं करे हाय सो गमारी। चल चल रे चिकन की कराओ कराओ चल शुरू करे जैसे। अरे सातो नहीं खे बजत तले हाय हाय ए बाबूजान ठोकत काहे नहीं खाओ आशा तो नहीं खे बजत तले घर के दिया भूत जाता बबुआ का पीही दूधा भतर पी के सूत जाता तो नहीं खे बजत तले घर के दिया भूत जाता ए बबुआ का पीही दूधा भतर पी के सूत जाता अरे जिया जिया हो गुडू है दावा हो दावा ए रामलाल जी अरे डोला रे चंपा डोला। अरे के करा से कहीं लोग मजा लगी लूटे बचपन के आदत ही जवानी लेना छूटे हाय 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 सोनू बाबा। अरे हम के करा से कहीं हो अरे नतिया के कर आदत बा बचपन के। हाँ हाँ बचपन में मतारी के चूसल है अब चूसे आइल बड़ा मेहरारू के रेत के करा से कहीं लोग मजा लगी लूटे बचपन के आदत ही जवानी लेना छूटे हाय हाय। अरे नइखी पियावत नइखी अरे नइखी पियावत त लइका नियन रूस जाता बबुआ का पीही दूधा भतर पी के सूत जाता चटाई बिछावा हो चटाई तू पिया लो अब पीछे से भतर ना पिहन पादी हले लाम दुनु जो बन चूसा चूस के घर के बाला गहरता काम नहीं खे जूस के ए संतोष बा। अरे कहाँ ढुकल बारू हो अरे इका लेकर हाई कटोरी में देला से ना होई डूबा अपन भर के लिए हो भतर लगे सुतल में भतर लगे होलिए में तो हमनी के होला मां भाई बुढ़वा के केना दांत पी जाओले बारे भाग काहे डांटा तारिस रे करिश्मा बा बुढ़ऊ के मन ना करे। अरे का कहीं ये सखी ऐसन हमरा भत्तार के आदत हो गइल बा कहा तनी जाके जूस पिए त कहता का जब घर ही में लगहर बा त जूस का हो नतिया चूस चूस के लाम कइले बा ये पदी हले लाम दुनु जो बना चूसा चूस सके घर के बाल गहरता काम नहीं खेजू सके आय हाय हाय ए सोनू बाबा आय हाय ए सखी का कहतर हो अरे हाय बहुत बहुत पुरस्कार आ गल हो कहां से हो हाय राम परवेश पर्वत जी डॉक्टर साहब के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा वहाँ के समधी जी सिवान जिला भादा निवासी सीताराम गिरी जी के तरफ से 551 रुपए के पुरस्कार बा। अरे मुखिया जी के तरफ से 551 रुपए के पुरस्कार बा विनोद सा मुखिया के तरफ से। आय ए सखी आई मोहम्मदपुर निवासी ललन डॉक्टर के तरफ से 551 रुपए के पुरस्कार बा हो।
डॉक्टर आइने दी हन, डॉक्टर आइन के जाकर लिहल जाई तो उनकरा से हई कटोरी में देत लिया ढकनी भर के लेवे के बाद। ए सखी ये सभी आदमी खातिर हमनी का टोटल सहेली मिल के शुक्रिया अदा कर दिया हो। ये पुरस्कार देवे वाला आदमी के ये साहिबान को मैं ताहे दिल से शुक्रिया अदा करतानी रे। अरे समझाई ना रौरा जी कहीं समझ जाओ रौरा बतावा। हमारा मान के ना अरे खींचा तानी में आय खींचा तानी तानी खींचा आय खींचा तानी में चोली के बंधन टूट जाता। बबुआ का पी दूधा भतर पी के सूत जाता। मन करता है मर्दी के गले में धके काट दी कत्ता अरे हाय पता के रामलाल जी बाबू जान हो आए मुखिया जी निकाली आज हम तो देखा के मिलला। अरे मुखिया जी से 551 रुपया भी है 551 कमे बा तुम 1000 अरे राजू आई था। अरे नौली साहब पहले बड़ा हो। आज कहा तानी ससुर औरा से खुल के कदी व्यवस्था उनका खातिर अमूल के। अरे लाला डॉक्टर से सुई अरे अमूल के एकरा खातिर व्यवस्था करी। आज कहा तानी ससुर औरा से खुल के कदी व्यवस्था इनका खातिर अमूल के। ए सखी का हो सोनू सतारू धाम जिया जिया साथी सोनू साथी सोनू सतारू धन बच्चे का हिस्सा लूट जाता। है बबुआ का पी दूधा भतर पी के सूत जाता। सातो नहीं खे बजत ताले घर के दिया बूत जाता। बबुआ का पी दूधा भतर पी के सूत जाता। अरे सूत जाता हो।